पुराने देखो पुराने चीज बा आ ओकरे के नया कइल जाता जैसे पहले हमनी के खाई सन आज वो खाइल जाता लेकिन पहले भुइया लाइन में बैठ के खाइल जाओ पूछ पूछ के लोग खियावे मेरा पूछे वाला केहू नहीं के खड़ा होकर मांग मांग के खाए के पड़ता बनू पहले शादी ब्याह परे हमने की हाँ तो हमने के घर के लोग खाना बनावे नचनिया के बुलावल जाओ तो तनी मनोरंजन करे के बा ए बेरा नचनिया के कोनो पूछबा खाना बनावे खातिर हलवाई आवत रहे नचनिया के कोनो काम नहीं खे खाली एगो डीजे बांध दी मैं अपन घर भर हिला के काम डीजे जो है शर्मा डीजे घर भर हिला के काम चला ले डीजे हो खतवा चाहे डागा हो खतवा सही बात है। देखो पहले हम ब्याह शादी में माटी कोड़ाओ आज वो कोड़ाता लेकिन पहले माटी कोड़ में शुभ टाइम देखल जाओ मुहूर्त देखल जाओ कब के मुहूर्त बा आए बेरा देखल जाता कि कब डागा वाला खाली बा वही बेरा माटी कोड़ाई चाहे 12 दिन कहे ना बजत होके पहले राती खा माटी कोड़ाओ कि हमरा घर के बेटी बहन के लोग देखी ना आए बेरा दिन ही खा कोड़ाता का करबो समय में परिवर्तन हो गई गीत संगीत देखो गीत संगीत में परिवर्तन हो गई बा पहले के जब गीत सुनबा नु तार करेजा जुड़ा जाए श्रद्धा सिन्हा गीत गावस स्वर्गीय श्रद्धा सिन्हा जी पनिया के जहाज से पलटनिया बनिए हपिया पनिया के जहाज से पलटनिया बन के पिया ले ले हो पिया झुमुका बंगाल से आज कहता सो के कदो केरा बैठल बने केरा के थम यह तो गीत आइल भाई मटन खा के बटन पहले गीत होखे भैया हमरे राम जैसन भौजी हमरे सीता माने पहले के देवर भौजाई के सीता बुझे तब सीता के गोड़ छू के लोग प्रणाम करेला ए घड़ी गीत होता कि होली में गाल छू के गोड़ लगे देवर पाउडर चेक करत रहे का करबो पता नहीं गणेश भगवान के नहीं होरा करो एगो नया नया बियाह भइल बा आ संजोग से मारदा ट्रक के ड्राइवर भेटा वह कहतिया ये हालत का कोई पिया बाकी हर दिन चलवे इंजन चपता न हो नया नया ड्राइवर हम नम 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 हरियो देखबा हो तन चढ़ गइल बात वाला देखो हरनवे धई धई दाबत हां अरे कम करे बा तब चढ़ल बात हां वाह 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 तो लइका बाबा सन के बाबा रावर महिमा अपरंपार हो जी बाबा गणेश जी पिता महेश जी सुमिरन में बनी आई बाबा महेश जी बाबा महेश बाबा गणेश के हरि कलश मोर सुमिरन में चली आई ओ बाबा रावण महिमा चरण झुकावनी अरे माथा झुकावनी चरण में लइका के लाज बचाई माथा झुकावनी चरण में लइका के लाज बचाई बाबा गणेश जी हरि कलश मोर सुमिरन में तनी आई बाबा गणेश जी हरि कलश सुमिरन में तनी आई बाबा गणेश जी हरि कलश मोर सुमिरन में चली आई माथा झुकावनी चरणन में माथा झुकावनी चरणन में लइका के लाज बचाई माथा झुकावनी चरणन में लइका के लाज बचाई
शांति से सब प्रोग्राम सुनत देखत मानी लोगी जी इतना शांति बना के प्रोग्राम देखत नहीं लियो हमनी के 150 के उधर के डिस्टर्बो नहीं करत साफ रवलो विभोर हो गेल बनी प्रोग्राम देखा भोरे पर गेल कि ब्यास के पुरस्कारों देवे के चाहे सही बात बा हालांकि निमन बा शांति रहे के चाहे प्रोग्राम में ये निमन नहीं खेल भले निमन लागता आदमी चल जाला हने पुरु कियो तो लोग गांव ही के मौका ना देला ना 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 ए महाराज हमार रुपया ली हमार नाम धरी हमार रुपया गौनई का होता उससे मतलब नहीं खे ना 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 रुपया ली नाम धरी बाकी अपने सब शांति बना के हाले कि इहो क्षेत्र जौन बा हमें खाली आयर नी घूर घाट मठिया पर बाबा के समाधि पर स्वर्गीय परशुराम ब्यास जी से दुगोला रहे तो बाप रे बाप या रुपया के अंबार लागो रहे सही बात बा चांदपुर में भी हम आइले तब चांदपुर में हुआ दशा लेकिन ए बार तो हमरा बुझाता ये केहू मंत्र मार दले बा का केहू भाई डायनो भूति ने घरी रहत तारी ए ओने केना ताकतनी जी माने आज हम कहूं तकले बानी क्यों ना ताकब हम लागत हमने के प्रोग्राम के झगड़ा मत लगाई चली मनीष भैया की तरफ से 100 गो बा मनीष भैया 51 रुपए दिले 100 रुपए दिले बानी हार्दिक अभिनंदन करब हां भाई कुली मंत्रो सीख के जानत नहीं एगो हमने के ग्रुप में व्यास जी बाड़े अब माने हमनी के ग्रुप के ना हवन तनी बुढ़ा गइल बाड़े नाम ना धराई तो उनका से दुगोला होला नो राजेश भैया पहले दुगोला उनका से होई तो का करी है जे स्टेजवा में आके एगो कांटी मार दी लुका के ब्याह जी बैठे बड़ा कांटी मरल है तो ब्याह जी की आवाज भौस जन्नी की ना तो लोग के भाषावते भाषावते वो अपने भौस गए मैंने उनका से जितना ब्यास के दुगोला भैया कोनो ब्यास के निमन से गावे न खन दले काटी मार देले कांटी मरी है आवाज एकदम साए साए हो जाए जन्नी की ना कहना क्या है ओइना कुछ लोग बांध देला जे ब्यास के दावत में रुपया रुपया ना मिले के चाहे ना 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 हां तो लइका बाबा से की बाबा माता गौरा पार्वती अच्छा रामू शर्मा जी अकाउंटेंट बने 100 रुपए दिले बनी हार्दिक अभिनंदन करब जय हो ना बबुआ हालांकि जकरा घरे गणेश भगवान के पूजा होला तब पंडित जी लोग कहले के जजमान हई पूजा होता गणेश भगवान के एजा 200 400 500 जौन अपन श्रद्धा होखे तौन राखी ताज हमन एक एगो पंडित जी ने बनी जा गुड्डू भाई आ पंडित जी हमनी के बनी जा आ जजमान रौरा बनी तो ई फर्ज गुडुए भाई के बनता ना बबुआ तो लइका बाबा से के बाबा माता गौरा पार्वती पिता महादेवा माता गौरा पार्वती पिता महादेवा लड्डुअन के भोग लागे संत करे सेवा लड्डुअन के भोग लागे संत करे सेवा प्रमुख से बने की प्रस्थान को बोल कहो राजेश भैया अच्छा अच्छा प्रमुख साहब चल गए बनी तो हम राजेश भैया से तनी आग्रह करब रौरे हमनी के मंच पर आई आप सब गणमान्य लोग बनी बबलू भाई राजेश भाई दोनों भाई माला वाला नखी मंगैला का गुडू भाई गमछिए रलख अच्छा देखो तनी अपना बैग में से तो माता गौरा पार्वती पिता महादेवा माता गौरा पार्वती पिता महादेवा लड्डुअन की भोग लागे संत कर सेवा लड्डुअन के भोग लागे संत कर सेवा शरण में आईनी माथ झुकैनी दया की तरसाई दी शरण में आईनी माथा झुकाई दया से दर्शाई दी शरण में आईनी माथा झुकैनी दया की तरसाई दी ए बाबा शरण में माथा झुकौनी हम लइका के लाज बचाई दी शरण में माथा झुकौनी हम लइका के लाज बचाई दी
ढेर बंधना लगा के हां हमने के तनी हनुमान जी के गोड़ लागो